फाइनली मैं ला चुके हूँ भांग। हाँ। अरे मोटी पिलाहूँ आज। एक बेबी है ना, ऐसे होत रही। गे, ई मात गयो। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। तो संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। आप मन हमर ब्लॉग वीडियो में कंटिन्यू बने रहू, है ना। और अभी मैं चलहूँ नीचे खाना बनाए के लिए, तो चलो फिर चलथन नीचे। सब्जी में बनत हे करेला के सब्जी, ये तरफ दाल और ये तरफ चावल बन के तैयार है। संगवारी हो, खाना पीना हो चुके है और अभी हमन चढ़े रहेन रील्स बनाए के लिए। सब्जी खा हस? काबर बताबो, ते नी खा हस का? अच्छा, बोलत हे, खा बोज ले हे और बोलत हे कि का सब्जी खा हस, बोलत हे। मोर ना आज चूना लगाने वाला है। आज चलो शॉपिंग में। कुछ खुल गई वही। भगवान की कृपा से खुले मत रहते। जय भगवान, जय भगवान, गुप्त पला खड़े रहे। अभी देखो, मैं ह खुदे ते आज सुबह से मैं कंघी नहीं करे हूँ और एला देख ले, रोड जाए बर। हेलो, हेलो। मैं बतावत रहूँ ना, हेलो नहीं ना। क्या सॉलिड मक्खी साई। ये लो, ये लो। दे रहा हूँ। तो चलो फिर चलथन मार्केट, आज लेबो राखी। कैसे? कौन लेगा तोला? ते लेबे। मैं नहीं ले जाने वाला। ते लेबे, ए नहीं लेगी तो कौन लेगी? मैं चूना लगा बर, अपने चूना लगा बर तो मैं नहीं धरूँ जी, पैसा नहीं धरूँ जी। नहीं जी, मैं नहीं धरूँ जी। ए बता, चल, एक शर्त में जाहूँ। गुच्चू खवाए मत। जब ना तो भाई पैसा दिही ना, तेकर 50% मो। मैं नहीं दूँ। मैं नहीं दूँ, वैसने कौन होथे संगवारी हो, वैसने बताओ। नहीं, नहीं, हम होथन। कोई हो चाहे मत पति है, इसने कंजूस वाला बोला। मैं तोर पति, तोर पति। संगवारी हो, अभी हमन पहुंच चुके हन अपन बिरगांव के मेन मार्केट में। ये ले, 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 तोर भाई नजर नहीं लगे। ये ले, ले। ये ले लो। हाँ। नजर बंद। नजर बंद। संगवारी हो का देखो, एक फ्रेंड मिल चुके हैं। पहचानत भी नहीं है ला। हाँ। हमारे वो फ्रेंड हरे, फ्रेंड। और नहीं, ये कोने में नहीं जाना। और एकर है, लइका है, देखो। कैसा लगा मेरा मजाक, बोला तो? नहीं बोलो, बोलते हैं। नहीं बोला, बोला। सो गया है तुरंत। हाँ, बहुत रही थी, लेके आ। वाकई में भयानक मोटी हो गए, नहीं पहचान पाए कोई। अरे, अभी कौन से पहले और है वो? अब एकर पारी ओसने होए के मोटी। हाँ। ये तो मेरी भैया। का नाम रखेस एकर? का नाम है एकर? क्रिस्टी। क्रिस्टी। तो मिलो क्रिस्टी बेटू से। राखी चाहिए रहिस, वैसे टाइप से राखी नहीं मिलिस हे। जैसे कि मैं कपड़ा के लिए शॉपिंग करथों ना, वैसे टाइप से होवत हे। कपड़ा के लिए भी बहुत ज्यादा शॉपिंग करथों, मतलब कि जो मोर पसंद आ जाही, वहाँ एक बार में ले लेथों, जो नहीं आइस हे, कल ये बहुत गाड़ी निकालन देवे नहीं देवा। अभी जाथों दूसरा वाले राखी दुकान, वहाँ देखथों कि पसंद आ जाही, तब वो कंफर्म नहीं। राखी के दूसरा दुकान में हूँ, अपन बैकग्राउंड देख के तो समझ गए हो, तो चलो फिर राखी में देखथन, ठीक है। ये सब 30 वाली। 30 वाला? हाँ, 30 वाली है। ऐसी में गणेश, अच्छा, ये 15 वाले। ये सब। तो संगवारी हो, देखो, जितना भी राखी दिखा, सबो 20 रुपये हरे, 20 रुपये बोलत हे। फाइनली राखी खरीद डरे हो। संगवारी हो, फाइनली चूना लगा दिस मोला 40 रुपये के। मैं जानबूझ के आज पर्स बता के नहीं ला हूँ, कल की रोज के बतावे तो पर्स धर ले बोलते हैं, पर्स ही नहीं धरे सीधा। अब ये लोग गुपचुप गुपचुप नहीं खिलाऊँ, आज तो सीधा घर लेके तब बने लाइक। हाँ, आवे। यहाँ गुपचुप वाले ठेला में राखी के शॉपिंग हो गई इससे, पर राखी शॉपिंग के बाद में ना, जब तक गुपचुप खाए के शॉपिंग नहीं होए ना। चूना लगा बर आ गए संगवारी। तो संगवारी हो, पैसा वैसा नहीं उधारे हो, गुपचुप खाबो, भारी जिद कर दे, उधारी उधारी दी नहीं दे, नहीं पता भैया। कैसे भैया, उधारी उधारी नहीं देस ना, बताए ना। रुक नहीं लगा। देखो संगवारी हो, मोटी कैसे गपाक। अच्छा। संगवारी हो, देखो ये कैसे अकेला अकेला दही गुपचुप खा रहे, पानी गुपचुप भी खा ले, दही गुपचुप भी खावत हे एकदम अकेला अकेला। ऐ। तो संगवारी हो, फाइनली आ गए हैं, घर पहुंच चुके हैं राखी वाखी खरीद के। और साइड में होवत हे मंदिर जगह भंडारा, वहाँ भंडारा में जाहूँ मैं प्रसाद झोंके बर। वहाँ पर देखो भीड़ लगे, वहाँ पास होवत हे भंडारा मंदिर जगह। संगवारी फाइनली मिल गए। इतना भीड़ रहे के बाद भी फाइनली मोला मिल चुके हे प्रसाद और पहुंच भी चुके हूँ अपन दुकान के पास। अरे फाइनली मैं ला चुके हूँ भांग। हाँ। अरे मोटी पिलाहूँ आज। अरे हम आते रही तहन। हाँ। शिव भोला हमारे हवय चल, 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 राज भांग पी। आज मोटी है, मोटी टल्ली होने वाले भांग पी के। सावन के आखिरी महीना के उपलक्ष्य में। मैं टल्ली बल्ली नहीं होता था, मैं नहीं तो संगवारी हो, आज सावन के आखिरी दिन भांग बटत हे हमर मोहल्ला में। तो हाँ, हम नहीं पिए। एठो मोले लाहूँ। देखा ना संगवारी मन, देखा भांग। ये देख, असली क्वालिटी वाले भांग हरे एकदम। लो क्वालिटी नहीं, ओरिजिनल हरे। ए भांग हरे, अब भांग ला ही पी सकथे भैया, हम नहीं पिए, मैं नहीं पीऊँ। कुछ नहीं ना, कुछ नहीं है। मैं नहीं पीऊँ ना। पी ना, कुछ नहीं है ना। मैं नहीं, पकड़ा। अरे कुछ नहीं है ना, पी ना। नहीं, मर आने वाले फिर लावे थे, धर धर के लावे। संगवारी हो, एक बेबी ना, बस गिर गई रे मार। नहीं, होही ना, तो ऐसे तो करत रही, नींद में रही, देखा, क्या हो रहा, नहीं पिए, ओकर बाप ह अच्छा काट कर। ले, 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 चल। मैं नहीं, मैं नहीं, चल, पी। नहीं जी, नहीं। अरे, तो बाप भी पी, तब वो वही होई, चल, पी, चल। नहीं, मैं नहीं पिया हूँ। मैं नहीं पिया, दादा। एकदम केला वेला स्टिक के साथ में बने। नहीं पिया ना जी। पीना, पीना, पीना। नहीं पिया जी। पी बोला था ना। P, P. संगवारी मस्त टेस्ट है एकदम दबा के। हो गया। मैं नहीं पियो, मात गयो, मात गए, ई मात गयो। ई मोर पहले दिन है, लेकिन गरवा काट दिस हे तो पूरा। कहाँ रे? ये दे, ये देख, ये दे। बैकूफ गेंगेरवा नो हरे रे, वो केचुआ बोलथे ओला। गेंगेरवा नहीं, केचुआ बोलथे। अरे नहीं रे, केंदुआ, केंदुआ, केंदुआ बोलथे, केंदुआ, केंदुआ खा दे बोलथे। और केंदुआ एंदुआ कुछ नहीं, पानी ह जब ना पड़थे ना पैर में, तो निरमा पानी पड़थे, तेकरे कारण हो जाथे बैकूफ। अरे, गेंगेरवा काटे। संगवारी हो, बताओ, एला गेंगेरवा कभी काटथे? बताओ, आप ही मन बताओ। केचुआ कभी काटे नहीं है ना, झूठ मत बोल। ऐसे, ऐसे मुंह होथे। अरे नहीं होय रे, नहीं होय। कहते कौन बतेस तोला बता तो। ऐसे, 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 ऐसे करके रेंगथे खुदे होगा। संगवारी हो, बहुत झूठ बोलथे, केचुआ वेचुआ कुछ काटे नहीं है एला। हाँ, तो देख, ये देख नहीं, देखो, ये निरमा पानी के कारण ऐसने हो गए हे एकर पैर हा, तेला बोलथे, हाँ, गेंगेरवा काट दे बोलथे। गेंगेरवा, अरे जी, गेंगेरवा है। ते नहीं जानस, मोरत कते नहीं जानस। हाँ? का बोले? ये देख, ये देख, ये देख, ये देख। हाँ, सब निरमा पानी, पानी के कारण हरे वो। ए दिन में हो जाथे सबके। तो संगवारी हो, गेंगेरवा वेंगेरवा नहीं काटे, वो बेचारा इतना सीधा साधा रहिथे, ओला हाथ में धर लेबे तबो कुछ नहीं बोलो, दिन धरे रहे हो ना। वो तो लगे। और तू ही का काम करते हो चीज है। एकदम लबारी मारथस करे। नहीं जी, ये देखो कितने बड़े जन काटे हैं। एमा तेल लगाबे त सही हो जाही, एमा तेल लगाबे ना, सब सही हो जाही, समझे? तेल नहीं, बोरो प्लस। हाँ, बोरो प्लस लगा लेबे त वो अच्छा काट करथे। चिपरी दवाई। चिपरी दवा, उहू लगाबे त वो काट कर ले। A few moments later. संगवारी हो, मार्केट से मैं हा राखी लेके तो आ गई हूँ, तो आप मन ला बोले रहे ना कि मैं घर में जाए के बाद में मैं हा राखी ला आप मन ला दिखाहूँ ऐसे करके, तो वही ला दिखाए के लिए ये दे राखी ला मैं ला के बैठ चुकी हूँ, दिखात हूँ राखी ला, है ना? संगवारी हो, ए टूरी मन ह थोड़ा से का शॉपिंग कर लेथे, मार एकदम खोल खोल के दिखाथे। अरे भाई, तो जो लाहन ओला दिखाथे ना। दो ठो बस राखी खरीद के लाहन, तेला सब दिखाही आप मन ला। देखो। तो संगवारी हो, बाकी मन ला जो भिजवाना रहिस ना, ओला मैं भिजवा डले हूँ। दुरिया दे अभी आ रहिस ना, तो ओकर मन के पास में मैं दे दे डले हूँ। टूरी जात मन के खाली असने अच्छा रे। ओ, शॉपिंग करही 12 आना के और दिखाही अतेक सारा। मैं ओवर नहीं दिखाऊँ ना, जतके लाथों अतके दिखाथों। एकदम बेइज्जती मत करे कर मोर। हाँ, हमर बिरगांव में एकदम ए बता, रुक, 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 कतना रुपया के शॉपिंग करे हस? का? हम पर्स धर के नहीं गे रहे। पता नहीं कतना रुपया के शॉपिंग करे है। 40 रुपया के शॉपिंग करे है और 40 पर दिखाही आप मन ला। एक तो दुकान में, एक बाद दुकान जगह लेट रहे हूँ करके, एक बाद घर में आके, एक बाद अउ कोनो समय मिल जाही ना, यही वाले हरे, एक बाद बांधे के समय दिखाही आप मन ला, इतना बार दिखाही आप मन ला। बकवास ले छोड़े के, ये हरे राखी, ये देखो। एक नंबर लगा। मोर पसंद के संगवारी बताओ, कैसे लगा आप मन? मैं पसंद करे हूँ अपन बोक बाय के देखथे, ए अच्छा दिखे जी, बने दिखे, ए अच्छा दिखे जी, बने दिखे, ए अच्छा दिखे जी, बने दिखे, वो अच्छा दिखे अब बोलथे। तो संगवारी हो, अब राखी दुकान में ले जाही, तो जाहिर सी बात है, मैं अच्छा दिखत है करके बोलूँ, और राखी ला बोलूँ या राखी खरीदने वाला ला बोलूँ, वो तो नहीं पता। ये हरे राखी, ये देखो, एला काली जुआर अच्छा से देखो, अउ कैसे एक ठो नो देखा ना, एक ठो अउ ला। मैं जानते रहे हूँ, कल जोर के लोग छोड़त नहीं, मैं जानते रहे हूँ। ये है ना, बांधो तो देखी नहीं रे जी। संगवारी हो, वही 40 रुपया का 40 नहीं, 45 बार वाले बोले ना, सही बात है। कौन तुम बता दो, झूठ बोलबे ते। अउ ये वाले एक ठो राखी, ये देखो, ये पॉलीथिन के कारण ये मोर पसंद के संगवारी हो। तो मैं काला पसंद करके लाऊं। एकर डब्बा ल पसंद करे है, एकर राखी ल मैं पसंद करे हूँ। झूठ मत बोले कर। तो संगवारी हो, बाकी झन के राखी मन तो भेंट ले हूँ, पर ये दू ठो राखी, मैं दो ठो राखी रखथूँ। एक ठो ला राखी ला ना मोर भाई में बांध देथूँ, मोर भाई के मैं राखी बांधथों, एक ठो राखी ला। तो सब बांधे, सब बहिनी अपन भाई के राखी में बांधथे, तो हाथ में, कलाई में। मोर बात पूरा हो गे। ले बोल। भांजी मारथे बहुत। अउ सेकंड जो राखी है ना, हाँ, तो तई इच्छा बांधबे ना। ओला मोर भाई ह मोर में बांधथे। हाँ? अगर कान देखे संगवारी, यहाँ बस भी कंजूसी, मतलब मैं ह जतना मोला ना कुछ नहीं। चिंता मत कर, जितना भी पैसा मिली मोर भाई ह सिर्फ मोला ही मतलब एकर भाई भी कंजूस है, एकर भाई भी कंजूस है कि जितना मैं अपन बहिनी ल दूहूँ ना, उतना मोर बहिनी भी दिही करके, तभे राखी बांधवाही है। नहीं, ओला मैं अपन शौक से बनवात हूँ ओकर से। तो दो ठो राखी बस खरीदे हूँ मैं, हाँ, अउ कुछू नहीं खरीदे हूँ। अउ काली जो जे साड़ी पहनी हूँ, ते साड़ी ला ओला नहीं देखावत हूँ। नहीं, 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 अभी देखा ना, अभी देखा। दिखा देना रे, दिखा देना रे। नहीं, ओला काली नहीं, नहीं, ओला भी दिखा दे। ओला काली जोर देखा। अब पूरा मेकअप के सामान ला ला दे, अउ पूरा जो जो लगाहूँ तो ना दिखा दे, जो जो बता दे। काबर देखाबो? ओला काली जोर देखो, कैसे संगवारी, एक के दिन सरप्राइज है संगवारी, सरप्राइज। कुछ तो सस्पेंस रहना चाहिए आप मन के लिए। संगवारी हो, आज की वीडियो बस अतना दूर तक रहिस हे। वीडियो पसंद आ गए होही त लाइक कर दू अउ कमेंट करके जरूर बताओ अउ शेयर करे बर झन भुलाहू अउ सब्सक्राइब करे बिना तो जाहूच मत। तो फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़ मैं बोलता था, मोटी में मुंह से देखते कैसे कैसे बोले करके। नहीं तो सबो चीज तो जल्दी से मिलबो संगवारी हो नेक्स्ट व्लॉग के साथ में, तब तक के लिए बाय बाय।